जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी बज चुके हैं, 10 बजने वाला है। ऊपर आ हूँ, प्राची लग गए और मैं पूजा करूँ अभी। आज खास दिन है तो ओकर वजह से मैं पूजा करत हूँ अभी। और ऐसे तो अभी बहुत दिन हो गए पूजा करे छोड़ दे, मतलब छूट गए है, कहीं कहीं आना जाना हो गए रहिसे त टाइमिंग पूरा गड़बड़ा गे, आगे पीछे हो गए। व्लॉग भी दो दो ठो व्लॉग डालना पड़थे मोला। और अभी घर के भी मतलब कहीं कहीं ले जाना रहथे त मोला दिक्कत हो जाथे। और अभी तो मैं पूजा करहूँ, देखो, और खीर पूड़ी बना रहे हूँ, दिखलात हूँ बैक से, ठीक। खीर और पूड़ी बस बना हूँ अभी मैं। एकदम हड़बड़ी में बना हूँ अभी। हाँ, मतलब ना पापा रिहिस ही, पापा नाश्ता देना रिहिस मोला, तब पूड़ी बना हूँ जल्दी जल्दी। और पूड़ी बनाने वाला रहे हूँ, लेकिन थोड़ा से वो हो गइस, टाइम हो गइस। तो चलो मैं पूजा वूजा करके मिलता संगवारी हो। संगवारी हो, मोर पूजा हो चुके है। ये देखो, दिया जला डरे हूँ दे और भोग भी लगा डरे हूँ। और मैं जात हूँ अब नीचे, मैं नहा हूँ और जस्ट मैं किचन में घुसे हूँ। किचन के काम ला खत्म करके दे अब भी मतलब फ्री होत हूँ। मैं खाए नहीं हूँ अभी तक से, मोला नाश्ता भी करना है, लेकिन अभी पापा नाश्ता करिस ना, प्लेट ला वहीं पे छोड़ के चल दे, तो प्लेट ला हटाऊँ, कपड़ा मन ला सुखाए नहीं, कपड़ा मन ला सुखाऊँ। और कौन कौन ला मैं मेंशन नहीं करे हूँ, छूट के होही त बताहू, मैं हाँ अभी मेंशन करूँ। ऐसे तो मोर नेट पैक खत्म होने वाला है, काबर आज बहुत झन मेंशन करे हूँ त पता है आप मन ला कि का है, आज मोर बर्थडे है, तो बहुत झन मेंशन करे हूँ, बहुत झन छूटे है, अभी मैं करे नहीं हूँ, देखूँ जतेक झन हो सके तेला। और बस अभी मैं, चलो मैं बाद में मिलते संगवारी हो, नीचे काम ला खत्म कर तो कपड़ा वपड़ा सुखा के, ठीक, वहाँ पे भी चला डरे हमर समेत। चलो ठीक है, नीचे जाके मिलता हूँ। संगवारी हो, एदे मन छूट गे रिहिसे, वहाँ बीच ला के दिसे मोला, एदे एला मैं चढ़ाहूँ मैं एहे में कान्हा भगवान में। कहाँ पास लग जाथे ऊपर हाथ ले। मैं कहाँ रखूँ मोबाइल संगवारी हो? देखते हैं, यहाँ रख के कोशिश करत हूँ, दिखी तो थोड़ा बहुत। लड्डू गोपाल में चलते हैं। संगवारी हो, चढ़ा ले, मैं तो पूजा कर ले रहूँ, फूल नहीं चढ़ा रहूँ तो चढ़ा डालूँ। अब नीचे जात हूँ, एकदम गर्मी लग गई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और आज ही 14 मई, 14 मई है और अगला कल कौन सा पार्ट है मोला पता नहीं, मोला ये वाले कौन सा डालूँ मोला समझ नहीं आते कि बर्थडे व्लॉग में डालूँ कि विदाई वाले व्लॉग में। जो भी रही संगवारी हो, देखू जरूर। कार बहुत कंफ्यूजन में हूँ कि कल मैं कौन सा व्लॉग डालूँ, सुबह बर्थडे वाले डालूँ कि विदाई वाले डालूँ। ता जो भी व्लॉग रही देख लू संगवारी हो। और अभी मैं बनात हूँ, चिकन बनात हूँ, चिकन और चावल बनाऊँ। 6:30 बजे, 6:30 ज़्यादा हो गए, 20 मिनट बचे 7 बजे बर। और मैं बनात हूँ, एकदम गर्मी है बहुत ज़्यादा, पंखा भी चलत लेकिन किचन से अभी हालत ख़राब हो जाथे तुरंत। और सुबह खीर और पूड़ी बस बना रहे हूँ। अगर ये ना विदाई के व्लॉग नहीं रही ना, तो ये बर्थडे के व्लॉग रही, जो आगे देखहू, जो भी रहे संगवारी हो, देखहू जरूर, छोड़हू मत, पूरा देखहू, बिना स्किप करे देखहू, ठीक है, बिना स्किप करे। ता चलो देखो, बाद में मिलते हैं। देखो केक। अरे यार। कपड़ा चेंज करे मोला, देखा तो, ये देखो कितना सुंदर लगथे मोला ऐसे कपड़ा, टॉप और नीचे वो कितना अच्छा दिखाथे। और अच्छा नहीं दिखाथे मोला, देखो मैं सामने दिखलाता, देखो कितना अच्छा लगथे मोला ऐसे कपड़ा में। लेकिन मम्मी हा मोला जिद करत हे कि ऐसे कपड़ा मत पहन करके, लेकिन मोला कपड़ा चेंज करे के मन नहीं कर संगवारी हो, बस अतने बात है और कुछ बात तो नहीं है, वरना मैं कर देता। और ये रहा मेरा केक, अगर अगले साल तक हो जाए भगवान जल्दी 1000 सब्सक्राइबर हो जी ना, तो अभी मुस्कान लिखा का है ना, वो मी हैप्पी बर्थडे, मतलब बर्थडे वाले में मुस्कान लिखथे नहीं, तो ओकर जगह में ब्लॉगर लिखाही, ब्लॉगर जो भी रहे। बट ये देखो बहुत छोटा से है, लेकिन कुछ नहीं है। तो मोर माँ हा का बात है, बर बिहाव हो जी, ओकर ले अच्छा चल केक काट ले, ऐसे कहाथे त केक काटहूँ मैं। हाँ, क्लिप निकल गे संगवारी हो, देखो, रुको मैं लगा। सब भतीजा मन आवत हे, जतिक लइका हे ना हमर मोहल्ला के, सब ला बुलाथे, नान नान ला। अगर जो बच जा रहिथे ना, अगला दिन आथे, लेकिन आथे जरूर। संगवारी हो, आज के मोर मिनी व्लॉग में आप सबके स्वागत है। मतलब ये शॉर्ट वीडियो हरे, त चलो वीडियो में बने रहो, मैं बाद में मिलता हूँ, ठीक? इधर हमन कपड़ा चेंज कर डरे। मम्मी खुश। बाजार में बात। ले बाबू। बोल ना। किसके बर्थडे में आया? बोल, हैप्पी बर्थडे बुआ बोल, हैप्पी बर्थडे बुआ बोल। हैप्पी बर्थडे बोल। हैप्पी बर्थडे टू मुस्कान। बुआ बोल। बुआ बोल ना बेटू। तुम लोग हेलो करो, हेलो। ये देखो, अतिक झन आहे। तू हेलो कर दे। कर ना। ओए। एक दूसरे वाला बुला के हो रही। ये मेरे है। गाना गाओ तो। ए दादा। हैप्पी बर्थडे बोलो। Happy birthday. क्या है अपने पापा की? Happy birthday. मैं इसने वीडियो बना सकता? अपने पापा को। लोगों को केक खिला दिया। नहीं आओ। हाँ। ले। बाबू खिला। ना, फिर प्लेट में। अब ये मला नहीं पलाते। तेरा क्या नाम है, बता दे। कौन है? ये दीदी आंटी। बाय बोल दे, बाय, सबको बाय बोल। हमला तो मैं दी, यही बार काटा है। माँ बोटी। फिर से बोलने बोलो, फिर से बोलने बोलो, फिर से बोलने बोलो। फिर से बोलने बोलो इसको। रसीद निकाल दो। दादी बात करूँ, बात होती पर होते। और क्रीम क्रीम हो गए, ये था। और ये रहा डुग्गू। यदि बैठ जी बाबू, इधर देखो। Not बदतमीज। जय जोहार बोलो, चलो जय जोहार बोलो। चल तुम बोलो जय जोहार। मैं नहीं बोलूँ कहा। चल तुम बोलो। जय जोहार संगवारी हो। और मोर चैनल, घर के छोटे बेटा है, सबसे छोटे है हमारे घर की। और यही भूल गए रहो अभी बर्थडे में बुलाना। ए! आई, तब वीडियो कॉल करा था कहाँ से? Video call. ले दीप्ति में होगा तो ले रहा। ए टूरा मन ह आगे कहा था दुआरी ल देखे जात का ना उदी प्यारती। हाँ, तोर आवाज ला सुनत है। ए दे फोन में आए थी। अब नरियर पानी। का करत है चाचा बोल? नरियर पानी पिए बोल। बोल ना रे। आय कर का रे? बीच करा थी। आय? दे दी, बोल। ले, बोल, बोल, भैया। बोल। मैं नहीं बोला। इधर बोल, आकाश चाचू है, चलो, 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 बोलना। हेलो। Thank you. का बोलत हो? चिकन बनाए हो और सुबह खीर और पूरी बनाए हो। मन खा डरे हे, खेलत हे, एकदम तमाशा करत। केक लाइस ना, बुरुल बोले रहे हैं ता। ले, काली लगाबे। ले, ड्यूटी मस्त कर लगाबे। भाई फोन कर। त संगवारी हो, आज के वीडियो अतने दूर तक। मोर बर्थडे वाले व्लॉग रहिसे। अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन में जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट। हेलो। Thank you. का बोलत हो? चिकन बनाए हो और सुबह खीर और पूरी बनाए हो। मन खा डरे हे, खेलत हे, एकदम तमाशा करत। केक लाइस ना, बुरुल बोले रहे हैं ता। ले, काली लगाबे। ले, ड्यूटी मस्त कर लगाबे। भाई फोन कर। त संगवारी हो, आज के वीडियो अतने दूर तक। मोर बर्थडे वाले व्लॉग रहिसे। अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन में जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।